आदर्श प्राथमिक विद्यालय में ईवीएम के माध्यम से बाल संसद के गठन कयल गेलै। बड़ी रोचक ढंग के एकदम ईवीएम से प्रधानमंत्री उप प्रधानमंत्री के चुनाव संपन्न होले। बड़े ही खुशनुमा माहौल में गांधी फेलो अदिति सिंह बाल संसद के चुनाव प्रक्रिया के बारे में हमरा एकदम समझा रहलथिन है। प्रधानमंत्री के लिए वोटिंग प्रक्रिया शुरू हो गए। देखो सुरेंद्र राउत जी प्रथम मतदान अधिकारी हथिन। पुर्जी उर्जी लेला के बाद साइन बच्चा के रजिस्टर से पर करवा रखिए, ओकर मिलान करा रखिए। श्यामराज वर्मा जी चिन्ह भी लगा रखी ताकि बच्चा दोबारा वोट देवे नहीं आवे। देखो बुतरुआ कैसे अपना वोटिंग मशीन ईवीएम से वोटिंग हो रहा है। ईवीएम में कैसे टिक दल के और टी के आवाज भी आबो ईवीएम से। और प्रमोद दयाल साहब देखो मतदान अधिकारी अखी मैंने प्रिजाइडिंग बन के अपना काम कर रहा। इनके निर्देशन में सब वोटिंग मशीन वीवीपैट जे भी हो सब प्रक्रिया यहाँ अपनावल गए बाल संसद के प्रधानमंत्री के चुनाव में। बड़ी अच्छा ढंग से चुनाव हो रहा है। उतरुअन अपन अंगुलिया पर लगल चिन्हवा देखा रहे कि हम भी वोट दे दिलिए। जीतला के बाद देखो कैसे खुशी व्यक्त कर ले, विक्ट्री देखा के राधिका कुमारी प्रधानमंत्री पद के लिए निर्वाचित हो गए।